गाइस नमस्कार वेलकम बैक टू माय चैनल स्मॉल गांगुली ब्लॉग्स न्यू फ्रेश मिनी ब्लॉग को आपण मानक बहुत बहुत स्वागत। देखो केते जोर रे वर्षा होची, वर्षा रे मध्य मु गाड़ी चलाउछु। कोन करिया आज्ञा कोन करिया हमर काम से आ गाड़ी चलबा हमर काम से आ आपण मान कोन करछन मु जानि नै। आपण मान सब सोइतिबे। देखो जगन्नाथ मंदिर देखंतु, जय जगन्नाथ देखंतु। वर्तमान प्रभु को भी घोड़ा आई शोवा टाइम बर्तमान प्रबल वर्षा आज्ञा कौन करिया आज्ञा से वर्षा भी गाड़ी चलती। आपण मैंने गाड़ी चलाते जाइए कौन करते घरे कमेंट में जय जगन्नाथ जय श्री राम नमस्कार हर हर महादेव।